तुम्हारे तो ठीक है, तुम्हारी तरफ से भौजी बोलेंगे। का? दादा है तो भौजी बोलेगा। का दिक्कत है ना? हाँ, वही तो। लेकिन शुरू शुरू बात, मतलब, आपकी जैसे मतलब जो मान के चलो ना, आनंद तेंगन तेंगिया। तुम गुस्साया का नहीं? काहे गुस्साया? वही तो। बेकार मरो चाहे वो। तेंगिया, तो फोटो को तेंगिया, तेंगा गुस्सा नहीं तो पहचानता है ना। तो कैसे नहीं पहचानते भाई? इस रास्ता में तो भतीज नहीं लगेगा। हाँ। नहीं ना गुस्सा है। इसके साथ बात करते हैं। कोई दिक्कत नहीं। बाकी तैयारी नंतर रहता, कुछ तो बेचते तो जाओ। पूरा एकदम पेंशन या राहुल, राहुल कौन? ये एरा नी सरीदा, इंटरेस्टिंग। ट्रेन गाड़ी एरा। इतना भीड़ लगी माँ। अब की बेचना एरा। जैसे एखन हन्नी नु हर सना सोहराय नु। हाँ, अन्ने वा। जे भी असना सोहराय सही असना। गड़गम, गड़गम लगा। मजा आ रहा है। क्या हुआ एकदम, पूरा एकदम पलकना तरी। इतना बुरा लगे कि सहा मार के अन्ने लग्गा लगे लगा। लगा के जवाब करे। कितना वीडियो बनाते रहता है। यूट्यूब में डालेगा। मेरा यूट्यूब के लिए बना रहा। देखो, ट्रेन। ट्रेन। ये बड़ा आलर एरक पगला। ट्रेन गाड़ी वाला डांस एरा सकता है। झुको, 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 झुको। हाँ, इधर। ऑडियंस एरा अंदर, ऑडियंस एरा, ऑडियंस। ऑडियंस एरा। ए मदन, ने साले बार काय को बात करना? Yes, cameraman. बढ़िया एकदम। फुल ओन्द्रदय। ब्राइटनेस कम नंजका। हाँ। सोहरा डांस लगा। सोहरा वाला। बताओ। ने खतरकी जगह। एदमा है रहो। फिर खतरका चा। ओन्टा फिर खतरका है। एक चार। हाँ। दो दिन पाही और दिन पूरा फुल बा। ठीक करे भाई। ऑडियंस एड़पा काला लगदर। ऑडियंस एड़पा काला। मजा करा। नाला। अरे।